कोण तेंचे बारा फोटोचे दिसती पडा हें सगळें पब्लीक डोमेनान आसा. इट इज एन इंटेलिजन्स फेले. आय एम नॉट अ पुलीस इन्स्पेक्टर टू इन्वेस्टिगेट दिस. इट इज द ड्युटी ऑफ द होम मिनिस्टर. ही शूड हिमसेल्फ नो of why such crimes are happening. It is then my ruling on. We will show how to stop this political lex. In fact, this gangster ज्या पद्धतीन येताय गोंयान, ज्या पद्धतीन crime करून, look at the prevention, look at the conviction rate, the lowest in the country. So all this, if you see poor charge sheets, सारखे witness investigation जायना. So all these criminals understand सुट्टले मोदे कोर्ट तांकां बेल दितले काबार मागीर हें कोताय कितें जाता बिकॉज दे आर बीन गिवन दीस पॉलिटिकल पॅट्रोनेज एंड इन द फ्युचर आय बिलीव दीस इज अ सारकें मर्डर ऑफ डेमोक्रेसी ऑफ आर रायट्स टू कटेल. तूं पावर आल्या कितें करपी फाल गुंडा घातले किलिंग जातले मर्डर जातले वेर आर वी हेडिंग. इट इज फॉर द चीफ मिनिस्टर टू लूक एट इट. इट इज अ फेलियर ऑन द डिपार्टमेंट ऑफ द होम मिनिस्ट्री, फेलियर ऑन पार्ट ऑफ द चीफ मिनिस्टर ऑफ द रायझिंग क्रायम्स मर्डर्स रेप्स. इट्स ऑल कलेक्टिवली डन. हे मागीर चोयल्यार डेटा चोयल्यार वाडत आसा. मुखेलमंत्री कितें म्हणटा अवेरनस क्रिएट केलो. येसले अवेरनसो मार्ग न्हू बारीक एकमान एंड द अटॅक ऑन रामाकांत. वेदर यू अग्री टू हीज व्यू or don't agree, that is not the problem. But democracy, everyone has a right to speak. Everyone has a right to speak. आणि हे तुझे हाल पत्रकार तुम सेफ आहे मग किती सांगत आता. हे गोंयांत कोणू सेफ ना. अगोद अदानी सेफ है.